पाकिस्तान इटा नहीं सोच रहे 10-20 टका के सिंदूर के कीमत कितना है सेटा। एखान पाए जाथे मजा पाओ साला। 10-20 टका के सिंदूर के कीमत कितना टा है देख पाए जाथे पाकिस्तान एखान। मोर मते तो ऐसा लगा थे ऐसा एक बम देखनो पाकिस्तान खत्म हो जाए एकेबारे, बाते खत्म। एखान हमनी के सावधान हो जाए लगी। पाकिस्ताने अकल बम गुली बारूद से युद्ध करत है से बात नहीं लगे। पाकिस्तान एखान मोबाइलों में युद्ध करी। हमनी के नतून नंबर आले से पटक से फोन रिसीव नहीं करे लगे, भाल से देख लेक लगे। और सबके मोबाइल में एखान ट्रू कॉलरटा हो जाए लगे। ट्रू कॉलर जुगेदी हमनी सब कुछ जान पाइला कहाँ कर फोन है के सेटा इंडिया कर लगे नो बाहर कर लगे, वो बात मान के हमनी जान पाइला। और एखान माने WhatsApp Insta Facebook messenger सब में सावधान हो जाए लगे। कोनो भी नोटिफिकेशन कोनो भी लिंक आले से हमनी के पटक से टच नहीं कर देख लगे। और सबसे पहला छोटा छोटा छुआ मन के एखान मोबाइल नहीं देख लगे। माई बाप सावधान, एखान छुआ मन के मोबाइले नहीं देख लगे। छुआ रील स्क्रॉल कर करके देखात रही, पटक से ऊपर में कोनो एक लिंक आ जाए, छुआ आदमी टच कर दे, की न की होने वाला है। पाकिस्ताने मोबाइलों में युद्ध करी, युद्ध नहीं करी से बात नहीं लगे, माने युद्ध करिए। अकल जे बम गुली बारूद से अकल हुआई युद्ध करत है से बात नहीं लगे। मोबाइल में वायरस भेजी तो सावधान हो जाए लगे। और हमनी के जितना वो इंडिया है ना जुआन सब के खातिर हमनी किनो करे ले पारबो, हमनी एकमात्र हमनी के ऊपर वाला है, हमनी विनती प्रार्थना करे ले पारबो। तो हमनी सभे को ये 2 मिनट उ सब के आस्ते समय निकलाए निकलाए विनती प्रार्थना करे लगे, जाते उ सब सुरक्षित रहो और सुरक्षित घुराओ बोल के। एकमात्र ऊपर वाला है जे कारी ओहे कारी। तो हमनी के सब कोई के एखान सावधान हो जाए लगे, विशेष करके मोबाइल में एखान बहुत रकम के रावी, तो सावधान।